ताई राम राम, ताऊ राम राम। राम राम। राम राम भाइयों। अरे जनक, आज तो लेट ए कर दिया भाई आण में। ए माँ, ड्यूटी तै लेट छुट्या था, अर फेर मन्नै योगी हर के में काम था, उड़ै चल्या गया। अर इसकी माँ नै चूरमा बणा राख्या था, न्यू बोली चूरमा खा के जाइए भाई। ठीक सै, जा बदल ले कपड़े। ठीक सै माँ, आजा भाई योगी। देख लिया, किस तरह काबू में कर रहे हैं। अरे किसनै काबू में कर रहे हैं? इस तेरे बेटे नै और किसनै? सारी हाण इनका घरां जाया रहवै है और इसनै भी उरै चढ़ा लिया हुआ है। अरे तो ये दोनों तो पुराणे दोस्त हैं। दोस्ती बार-बार की होया करै है, इसनै घरां चढ़ा के ल्याण की के जरूरत सै? ओहो, वो तो उन दोनों का काम सै, आप देख लेंगे। चल डांगरां नै देख के आवांगे, आजा। ना मानै मेरी तो कोई भी। न्यू नी अक बहू भी आ रही है इसके घरां, फेर भी इसनै भीतर चढ़ा के ले जाएगा। आजकल ये यार ए घणे छुरे घोंप्या करें। सुणो के, खाणा लगा दियो, आज हलवा पूरी बणा राख्या मन्नै। आज तो तेरे हलवा पूरी धरे के धरे रह जांगे। क्यों? क्यों के? आज हम दोनों चूरमा खा रहे हैं योगी की माँ के हाथ का। हाँ भाभी, अर वो भी बाजरे की रोटियां का। फेर तो कित हलवा पूरी खाओ थे तुम मेरे हाथ का। पर भाभी, तेरे हाथ की चाय जरूर पीऊंगा। ठीक सै, बणाई। आपकी भी बणाणी है के? ओहो, या बात भी पूछण की है के? जो योगी नै कह दी, वा मन्नै कह दी, समझ ले। ठीक है जी, 2 मिनट रुको, इब बणाई। आ जा, तेरे तै 20 बै कह दी अक स्यानी में हरया काट के मिला दिया कर, पर ना, तू तो भरोटी काटै ए कोनी नी। अरे गया था हरया काटण, उसमें लाइन लाग रही सै, ओस भरी पड़ी सै, इब के में घामड़ी लागेगी जब काटूंगा। तो ना बहाना पा गया, इतणै वा खोला काट-काट चक्कर ठाण काट देगी। अरे चून मिला के तो आया हूँ, देखां चर लेगी तो। अरे, अरे वो बाइक क्यों दे दी उसतै योगी तै? ए माँ, यो कितै काम जा रह्या होगा, जै मारे लेके गया है। अरे फेर तन्नै भी तो तड़कै ड्यूटी पर जाणा है भाई, तू क्यूकर जाएगा? बाबू, काल सुबह तो यो मन्नै लेण आ जाएगा। हाँ, बस यो इन्हें चक्करां में घूमै जा तेरे गैल, बाइक वुइक मिल जाए ना तेरी। माँ, किसी बात करै है, उनकै गाड़ी रही, वो मेरी बाइक का चक्कर में क्यों रहेगा? आज कित गई वा गाड़ी? माँ, आज उसका भाई लेग्या, जै मारी जरूरत पड़गी। भाई, ये बाइक देणा, इनका घरां जाणा, इसनै बिठा के ल्याणा, ये घणी यारी दोस्ती अच्छी ना है। ओहो माँ, तू भी, हमारी यारी दोस्ती तो कदे की है, कोई आज की थोड़ी है। हाँ, तो पहले कौण सा इसनै घरां ल्याया करता तू? देखिए बाबू, किसी बात करै मेरी माँ, तू ही समझा इसनै। ओहो, के हो गया फेर? इसका दोस्त सै, इसके साथ पढ़्या सै, यारी दोस्ती में घरां तो आया जाया करै। जा बेटा, कर ले आराम। तू भी इसका सुर में सुर मिलाए जा। तो के कहूँ फेर, अक इसनै घरां ना ल्याया कर। अरे इसका दोस्त सै, कोई आज तै तो सै ना, इतणे साल हो गए इनकी यारी दोस्ती नै। मन्नै तो यो सदा तै देख्या आच्छा ना लागै। अरे पहलड़ी बात भी ना रही। क्यों, इब के न्यारा हो गया इसा? इब अपणे छोरे का ब्याह हो रह्या सै, बहू आ रही सै उसकै। अरे वो तो कुंवारा ही पड़्या है इब लग। हाँ, तो इसमें के हो गया इसा, उसका भी ब्याह हो जाएगा। जब मैं कहूँ सूं, अक किसे कुंवारे छोरे नै घरां ल्याण की के जरूरत सै? ये यारी दोस्ती घर तै बाहर कोनी निभाई जा के? तू तो पागल हो रही है इनके पीछे, यो इनका काम सै, आप संभाल लेंगे। तेरै समझ में ना आवै मेरी बात, पाछै आवैगी। अरे तू घणी चिंता ना करै। इतने हॉर्न कौन मारया करै? तो जब तू मेरे तै फोन करके न्यू बोली लेट हो रहा हूँ, जल्दी आ। हाँ, बस 2 मिनट रुक, तैयार होण लाग रहे हैं। ले, इतणै तू यो बैग संभाल। बैग में इसा के घाल के दे है भाभी? टिप्पन है अर एक आधी फाइल है। ओ भाभी, इसनै के रोटियां की जरूरत है? मरण दे नै एक आध दिन भूखा। अच्छा, तू मर ले नै भूखा। अच्छा भाभी, हम तो कुछ नहीं तेरे खातर, भाई सब कुछ है। ना ना, मैं इसा कुछ ना कहणा चाहूँ थी, पर तू उननै भूखा मारण की कहवै था, ज्यां तै कहूँ थी। ले, आ तो गया। के बतला रहे हो देवर भाभी? कुछ ना भाई, मैं तो नू कहूँ था, जनक की थोड़ी डाइटिंग करवा भाभी, पहले घणा मोटा हो रहा है। अपणा तै ना हो भाई यो सौदा, वहाँ तो होण दे मोटा। ठीक सै जी, ध्यान तै जाइयो, हैं? ठीक है भाई, चल। इस छोरे नै कती भी समझ कोनी नी। के हो गया माँ, किसनै समझ कोनी? अपणा जनक नै, और किसनै? क्यों, इसा के हो गया? हो गया के? नुए किसे नै भी घर नै लेके आ जाए है। माँ, किसे नै भी किसनै ले आया? इनका दोस्त नै तो ल्याया है, अर वो तो इनका बहुत पुराणा दोस्त है, कोई आज का थोड़ी बण्या है। फेर भी घर ल्याण की के जरूरत सै उसनै? ओहो माँ, इसा के हो गया? उसका भी तो घरे बराबर है यो, अर वो भी टेम आण पै दोनों एक दूसरे की मदद भी करै हैं। किसी मदद करै है? यो अपण आळै काम आया, कदे आया है तो उसनै कदे किमे करया है के अपणा आळा खातर? माँ, इसा कुछ कोनी, आप किमे ज्यादा ही सोच रहे हो। हाँ, तन्नै क्यों भूंडा लागेगा? तू तो खुद उसके गेल्यां हंस के बतलावै है। मन्नै तो इसा लागै है, तेरा धणी का यार कम, तेरा यार ज्यादा सै। अरे। रोशनी है। हाँ भाई, तू न्यू क्यूकर? ए, नू आ गया, ठीक सै? ठीक सूं मैं तो। ए, मैं तो नू पूछूं सूं। नू बता, यो जनक नै ले गया है ना, यो कौण सै यो? अरे, इसका दोस्त सै जनक का। ये किसा दोस्त है? आंदी हाणी मन्नै बिठाए को ल्याया नी छोरा, और मन्नै हाथ करया था इसका ना, भाई अड्डा दूर, घर दूर पड़ै सै, और मन्नै बिठा ले। हाँ, क्यां नै डाटै था, भजा ए ल्याया होगा। भजा ली। देख। अरे, इसे का तो दुख सै, 24 घंटे उरै छड़दम राखै सै। इस मोटरसाइकिल नै तोड़ के धरेगा, यो छोरा भी रह जाएगा और वो आप भी रह जाएगा। तू बावली हो रही के? ए कोई किसे का कोन्या, ठीक सै। और एक दिन बुरा भूंडा होणा सै, एक बार कह दे भाई, म्हारै ना कर, म्हारै कोन्या मोटरसाइकिल। अरे ठीक सै। उसनै के कह दूं, अपण आळा ए मुंह ठड़ा सै, इसनै जिब्बे बुला ले, उसे का तो दुख सै। आजकल टेम कोन्या, ठीक सै। वो लाग भी मन्नै तो नू था लंबेड़े सा, मन्नै तो बेबे देख ठीक सा अच्छा ना लाग। अरे देख्या तो मन्नै भी कोनी अच्छा लागे। यो ही तो दुख सै मेरा, यो टिंगर इसनै बिठाए राखै सै। आण दे जनक नै, मैं समझाऊंगा उसनै। हाँ, ना कम तै कम बूढ़ा आदमी नै बिठा ल्यावै, बूढ़ा आदमी आशीष देवै, हैं? और जांदे हाण भी तेरे धोरै को टपे होंगे। टप गया, एक बार तो उसनै तो जनक नै तो कही थी, बोले, "मामा राम राम भाई राम," मोटरसाइकिल डाटी भी कोन्या। वो चलाणी आए, वो छोरा उसका दोस्त नै, बोले, "वार हो सै," बोले, "फेर मिली तेरे मामा तै, कोई बात हुई?" कोई बात ना, सांझ नै घर आया होगा। और तो सारे ठीक ठाक सै ना? ठीक ठाक सै भाई, यही टेंशन सै। ये टिंगर का बेरा कोनी, वो कद पेंडा छोड़ेगा बेहुदा। मैं तो नू कहूँ सूं, तेरे तै सरसम सारसम बो दी कोनी बोई सै? वो बादी सरसम तो उसके भरोसे सै के वो तो तड़कै जा ड्यूटी पे। आजा, चा बनवाऊंगी बहू पे तेरी खातर। वो तो सही कहा था सतबीर, स्प्रे मारण तै बढ़िया तो कसोले मार दे, खोदी भी लाग ज्या, अड़ंगा भी कट ज्या। अर फेर अपणा एक कट्टा यूरिया का मार के पाणी लगा दे, एक नंबर की फसल बणै। पर स्प्रे के गैल हो रहे हैं लोग। मैं तो कह आई चा की, बहू नै आड़ै ही ल्या देगी। ए, ठीक सै फिर आड़ै ले देगी, मैं तो आड़ै ठीक सूं। अरे खिन्नू। राम राम साहब। राम राम। ओ, ठीक। कद आ गया? बस 1 घंटा को होया सै, आप ना दिखे आड़ै, ईब दिखे सो। फोन फान भी ना करया तन्नै? फोन फान मन्नै ही ना करया, मैं कोई चालणा तो सै, के फोन लागता, कोई इमरजेंसी कोई बात थी कोन्या। और ईब तो मैं आड़ै रहूंगा 2-3 महीने। अच्छा, रह ले भाई, हम के तन्नै नाटां हां। कीबोर्ड। अरे के मैं गुट्ठी गाठी के मैं घणी ए पहर रह्या सै। मैं के पहर रह्या सूं, आगले पहरावैं सै। आगले? तन्नै बेरा कोनी मैं रिश्ते करवाऊं सूं, मैं तो भतेरा नाटूं सूं। अरे भाई, मन्नै को चाहिए नी गुट्ठी गाठी। न्यू कह देखना, कौन सी आंगली के तो महीना में, 2 महीना में जरूर तो जरूर भिरड़ लड़वा दे सैं। अरे मन्नै सोच्या तन्नै ही घर बसा लिया, उन्नै घाल दी गुट्ठी अगले नै। आ बेबे, जिब तो ब्याह होया कोनी मेरा, और ईब मैं के करवाऊं था ब्याह? ईब तो मैं लोगां के घर बसाऊं हूँ। अरे छोड़ो इन बातां नै, तू न्योता जनक गया के? गया, और के उरै बैठा रहोगा इब तक? किस पे गया? मोटरसाइकिल पे गया है, और जहाज तो आड़ै सै ना, जो जहाज पे चल्या जागा। अरे मोटरसाइकिल तो उसका वो दोस्त योगी ना लेके चल्या गया था, ज्यां करके पूछूं हूँ। हाँ, तो वो कौन सा दूर सै, आ लिया वो, आड़ै ही खड़्या रह सै। अच्छा। ओ, न्यू तो काम का छोरा सै वो, टेम पर आ लिया। हाँ, काम तो काढ़ेगा किसे दिन वो। के मतलब है? मतलब के, वो न्यू थोड़ी खड़्या रहे हड़े। अरे किसी बात करे है तू? तेरा तो दिमाग में घणा बहम हो लिया, अर बहम की कोई दवाई ना होती। साहब, मेरी बेबे ठीक कह सै, गलत कोन्या कहंदी। वो छोरा कोन्या काम का, वो मन्नै कोन्या बिठा के ले आया। भाई, तेरी बेबे की बातें पे विश्वास ना हो इनके, मैं तो सही कहूँ सूं। अरे के सही कहवै है, मेरा तो कुछ समझ में ना आ रही, तू के कहना चाहवै है? वो बहू गेला बड़ा हंस हंस के बतलावै था। अर बहू भी जनक तै पहले खड़ी होगी आगे नै उसतै बतलाण खातर। मन्नै तो किमे न किमे दाल में काला ही लागे है। किसी बात करे है तू? दिमाग तो ठिकाणे पे सै ना तेरा? अपणै बहू इसी कोन्या। अर जनक कोई आज का थोड़े जाणे सै उसनै। जनक नै तो बेरा ए सै, वो किसा आदमी सै। आजकल के साहब दोस्त इसे हो सैं, मीठे बण बण के धोखा देवैं सैं। पर मैं तो न्यू कहूँ सूं, भला बखत तै समझ जाओगे ना तो ठीक सै, नहीं तो पाछे तो पाछा ए सै। इनकै समझ में ना आवै भाई, किसनै समझावै सै? मेरे तो आ रही है समझ में, अर तू बणी रह जासूस, काढ़ ले अपणा बहम। देख लिया भाई, इनका दिमाग में बेरा कोनी के फतूर भरया सै। ए बेबे, तू चिंता ना करे, आपां दोनों मिलके है ना, इस छोरे का बेड़ा पाड़ांगे, ठीक सै? ठीक सै भाई, तू आ गया, मेरी चिंता थोड़ी कम होगी। तू क्यां की चिंता ना करे, मैं सूं ना आड़ै। ठीक सै। अच्छा, टाइम रहवै जब तू आवै कित सै? न्यू करिए तो काल आ जाइए। क्यों, अकेला आण में के दिक्कत है? देख ले, मेरी बात पे तो विश्वास ए कोनी किसे नै। अरे या बहू, इसकै तो शर्म नाम की बची कोनी। देख क्यूकर हंस हंस के बतलावै है। बेबे, न्यू कर, या फोन काटै ना, इस तै पहले तू जीजे नै बुला ल्या, नहीं तो फेर न्यू कहोगा गलत बतावै है। ठीक सै, तू ध्यान राख, मैं जा सूं। हाँ, तावली आइए। सुणै के? हाँ, के हो गया? तू मेरे गेल चाल एक बार। अरे बता तो सही, किमे होया भी होगा। बता दूंगा, तू चाल तो सही, मेरे गेल चाल। चल। देख। हाँ, तो के हो गया? देख तो। अरे के देखूं? लुक लुक बहू नै देखूं के? अरे माणस, या देख के हंस हंस के बात कर रही सै। अरे तो बात तो हंस हंस के करेगी और के रो रो के करेगी? अरे माणस, या उसतै बात करे सै, our new कह सै, एकला आया कर, हमेशा जनक गेल आवै सै। बावली हो रही सै के तू? तू सुण। ठीक सै, तो काल आ जाइए। ले, देख लिया। न्यू करो, बाहर चालो। नहीं, न्यू कह देगी, मन्नै देखै है अर लुक लुक के सुणै है। चलो। देख, अपणे कान्नी सुण ली होगी, मेरी बात पर तो विश्वास कोनी था। अरे, के कान्नी सुण लिया? के बेरा किस तै बात कर रही थी बहू? ए बेबे, इसका पल्ला कोन्या पड़ै। इस घर की इज्जत का बट्टा लाग लेगा ना, जब इसका विश्वास होगा, इसका ही समझ में ना आंदी। अरे, पहले तो बहू तै जाके न्यू तो बूझ ले, किसका फोन था। अरे जणा वा बता देगी अक किसका फोन था। तू बूझ के तो आ, किसका फोन था अर किसनै बुलावै थी। ठीक सै, देखूं तो सरी के बहाना बणावैगी। हाँ बेबे, तू जाके तसल्ली कर ले। अरे मेरै तो हो रही है तसल्ली, इसकै करणी सै। हाय बहू, किसका फोन था? फोन? कब? न्यू के बतावै है या, लखोवैगी। वो इब थोड़ी बार पहला बात करे थी रे। अच्छा, वो तो माँ। आ गया आप? हाँ, मैं भी आ गया। अरे, योगी भी आए तेरे हाथ की चाय पीने। अच्छा, इब बणाई चा। चा की के बात करो हो? माँ, आप खातर भी बणाणी है? ना, इसे की बणा दे। भाई, राम राम। राम राम। रख ले। कर आई तसल्ली, बेरा पाट्या किसका फोन था? हाँ, कर आई तसल्ली, बूझण लागी, इतने जनक और आ लिए। तू तो खामखा टेंशन ले रही है। बात सुण, जै यो काल आया जनक के जायां पाछै एकला, तो पक्का समझ लिए, इस गेल्यां बात करे थी। या बात बेबे तू ठीक कहवै है, इस बात का बेरा पाट जाएगा। अरे काल की काल देखांगे, तू तो आप इसकी बात में बात मिलाण लाग रह्या है। असल में तो म्हारा जनक ए इसा सै, इसनै घरां ल्या ल्या के ना बिठा बिठा चाह प्यावै सै। अरे ठीक सै, फेर तन्नै अपणी भी चाह बणवाई कि नहीं? मन्नै तो को चाह बणवाई नै, तन्नै पीणी हो तो हेला मार दे। ले भाई, कर ले तेरी बेबे तै बात, या तो इसे जवाब दे है। ए बेबे, चाह तो बणवाए दे। चल छोड़, तन्नै ना पीणी तो हम भी कोन्या पीवां तेरे खातर, बस। ओ, मेरी खातर करेगा यो टाल। मैं कहूँ सारे काम कर दे। सारी हाण छेड़ी रे। आराम तै बोल्या करो आप। अरे तो और के कान में बोलूँ, आराम तै बोलूँ मैं तो। ले, आ लिया यो तो। मैं कहूँ थी ना, मेरी बात का तो विश्वास ही ना करया। कित मर गया वो, दिखाऊँ उसनै खुली आंख्यां तै। काल या इसे तै बात करे थी। भाभी, मैं तो आज दिन में ही आ लिया तेरे हाथ की चाह पीण। अरे, आज बिना दोस्त का अकेला ही? हाँ, आज वो थोड़ा लेट हो जाएगा, तो मन्नै सोची मैं चाह में क्यों लेट हूँ। अच्छा, ठीक है, इब बणाई चाह। ठीक। देख लिया, काल या इसे तै बात कर रही थी। अरे तो फिर के हो गया? घर नै तो यो रोज आवै है, जनक का दोस्त सै यो। ए बेबे, इनकै समझ में कोनी आवै, घर में चाहे कुछ भी हो जाए। अरे इसमें समझण आली कौन सी बात सै? यो जनक का दोस्त सै अर घर तक इसका आणा जाणा सै, बता के समझूं इसमें? तू दुनिया का पहला बाप होगा जो अपणा बेटा का घर उजड़ता देख के भी नहीं बचा रह्या। अर किसे न किसे दिन या इसकै गेल्यां चली गई ना, पाछै फिर देखता रहिए, पछताइए फिर। ले। ले भाभी, या चाह पी के तो न्यू समझ ले, जान सी आ जाए देही में। हाँ, इसमें बड़ा ना अमृत सै। बेरा ना भाभी, तेरे हाथां में ही जादू है। देख, देख तो, ये क्यूकर चाह पकड़ाण लग रही है हंस हंस के। भाभी, तेरे कोई भाण भूण सै के? क्यों, जो होगी भी तो तू के करेगा? भाभी, मैं तो तेरी ही मदद करूँ हूँ, देख ले जे कोई सै तो। मेरी मदद? वो क्यूकर? और के भाभी, तन्नै चाय खातर दुखी ना होणा पड़ेगा। अच्छा, मतलब अपणा काम बणता, भाड़ में जावै जनता। के मतलब भाभी? मतलब यो, जे और कोई आगी तो भाभी नै क्यां नै याद करै था तू? इसी कोई बात कोनी भाभी। चाय पी ले। देख ले, देख ले अपणी आंख्यां तै। देख ले, इब तो विश्वास हो गया होगा, सब किमे अपणी आंख्यां देख लिया, मन्नै ही झूठी बतावै था तू। पर इसा क्यूकर हो सकै है? दोस्त होकै दोस्त का ही घर उजाड़ रह्या है। यो दोस्त कोन्या, दोस्त का नाम पर धब्बा है, धब्बा। इसतै पहले कुछ गलत हो ना, सब किमे जनक नै साची साची बता दे, आपे सुलट लेगा। बेबे, तू ठीक कह है, जनक नै बता दे या बात, नहीं तो नाश होंदे देर नहीं लागेगी। आ जाओ। न्यू करिए, बेटा तै बात कर लिए आज। मैं के बात करूं? के बात करेगा? जो देख्या वो ही बात करिए। ना ना, तू ही बात कर लिए, मैं के बात करूंगा इस बारे में? के बात हो रही है? तू कर लिए, तू कर लिए, बात तो करणी सै, तम दोनों ही बात कर लियो। ठीक सै, मैं बात कर ल्यूंगी, पर जो देख्या वो तो बता देगा, कदे मन्नै झूठी बता दे। हाँ, वो तो बताऊंगा। ठीक सै, तो आण दे उसनै। ठीक सै, जो देख्या मैं बता दूंगा। आयो ही। जनक है, उरै आ बेटा। बेटी, तू चा बणा ले सारां खातर इतणै। जा बणा ले। बैठ बेटा जनक, तेरे तै एक बात करणी है। हाँ माँ, बता के बात करणी है? बेटा, यो तेरा दोस्त है ना योगी, यो सही ना है। के? हाँ बेटा, वो अच्छा माणस ना है। बाबू, के कहो हो, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। हाँ बेटा, उसकी गलत नजर है अपणे घर पे। माँ, के कहणा चाहो, खुल के कहो, बातां नै क्यूँ गोल गोल घुमाण लाग रहे हो? अरे बावळा बण जा, म्हारा कहण का मतलब यो सै, वो बहू कान्ही गलत नजर तै देखै सै। बढ़िया छोरा कोनी वो। किसी बात कर रहे हो तुम सारे? वो के आज का है मेरे गेल्या? बहुत सालां ती है, अर वो इसा छोरा कोन्या। अरे बेटा, तन्नै म्हारी बात पे विश्वास कोनी? जै हम तन्नै किमे कह रहे हाँ, तो गलत थोड़ी कह रहे हाँ। हमनै अपणी आंख्यां तै बहुत कुछ देख्या है। बेटा, वो तेरे पाछे तै भी आया था, अर बहू उसके गेल्या हंस हंस के बतळावै थी। बाबू, थम खामखा की सोच कर रहे हो, इसा कुछ ना है। ले, जिसा बाप सै उसा ए बेटा, हम तो इसका भले की कह रहे हाँ, यो किसे की सुणै ए कोनी नी। ए बेबे, तू ठीक कह सै, इतनी देर तो मेरे जीजा नै समझाण में लागी थी, और इब इसनै समझावांगे, यो समझेगा, इतणै मेळा लुट लेगा। ठीक कहे तू। चा बणा दियो आप खातर। योगी आया था के घरां? हाँ, आया था। कुछ कह था के? ना, बस नू कह था, भाभी तेरे हाथ की चा पीण आया हूँ। अरे सुणै है के? ल्या मेरा बैग ल्या दे। सुणो, एक खुशखबरी है। के खुशखबरी है? ठीक है, मैं जाऊँ हूँ। सुणो तो सरी। शाम नै आके सुणूंगा, ठीक है? ताई राम राम। राम राम। अरे सुणै है के? चल, खेत कान्ही चालांगे, वो हरिया भी ले आवांगे अर लाइन भी देख आवांगे। मैं ना जाऊँ, तू ए जा। तू ना जावै? क्यों? तू अड़ै मोमबत्ती बणावैगी? अरे वो आज फेर आ गया था दिन में। अरे कौण आ गया था? वो है, और कौण है? देख, वो है, वो है, कोई होगा भी। तेरी बहू का आशिक है। अरे पागल हो ली के? उसनै कुण सा न्यू बेरा सै के, अक भाई खेत में गए, इब चाल उनके घरां। चल तावळे ही, आ ल्यांगे जल्दी। मैं सही कहूँ सूं, उरै ध्यान राख ल्यूँगी, तू जा। अरे वो रह आड़ै, वो राख लेगा ध्यान, तू चल। चाल, हमेशा मन्नै गेल लेके जावैगा, न्यू नहीं एकला चल्या जाऊँ, एकला नै तन्नै भूत बाड़ै के? अरे तू चल ले नै, तेरे तै खतरनाक होवै हैं के भूत? आगै नै हो ले, आज्या। चल तो गई सारी नोजल। चाल, इब तो हो गया होगा खेत का काम तेरा। अरे चल लांगे, के तावळ लाग रही है तेरे? तावळ का तो मन्नै बेरा सै, चाल इबे। चल, आज्या। घर नै बाड़न के लागी रहेगी। और खेत में के करेगा इब? लाइन थी वा बदल दी। बहू, वो बहू गई। मन्नै तो पहला ही शक था, मैं कहूँ थी किमे न किमे कबाड़ा होगा, पर मेरी तो किसी नै मानी ए कोनी नी। यो के हो गया स्याणी? बहू तो गई उसकी गैल। मैं कहूँ थी, तू चले जा खेत में, मैं ध्यान राख ल्यूँगी। ना, चाल, लाइन देख के आवांगे। तो मन्नै के बेरा था, बहू लाइन तै उतर ज्यागी। अर वो खिन्नू कड़ै गया, उसनै छोड़ के गए थे अड़ै। के हो गया? किसा रोळा कर रहे हो? अरे, इब रोळा के करां थे, वा बहू गई। हाँ? अरे, तू सुत्या था के अड़ै? देख ना सका के? कौन आवा घर में? इसके क्यों मारे है? तो का पीऊं था पर ने? का पीऊं था? इसका मारे क्यों है? अपनी औलाद ना कवन है? अरे गरे नत्थू घर बिठा के उरा घर उजाड़ दिया। अरे बस हो जाड़े से। बस भाई। मेरा ना किस नशे में रवा है। छोरे धोरे फोन कर दे ना। मधु, मधु, मधु। मधु, मधु। कोनी, वा तो गई। कित गई माँ? मैं कहूँ ना थी, वो तेरा दोस्त है, वो तेरा यार है, तेरी बहू का भी यार लिकड़िया, गई उसकी गेल्या। के? हाँ बेटा, हम तो खेत में गए थे और जब उल्टे आए तो उसके गैल मोटरसाइकिल पर जाण लाग रही थी। माँ, बब्बू, यू थम के कह रहे हो? किमी होश हवास में तो हो? अरे, म्हारा विश्वास ना है तो टीवी में देख ले। के? या टीवी में भी आ गई, बहू भाज गई? अरे, सीसीटीवी की बात कर रही है। हाँ, वो के है? देख ले बेटा, देख, देख, वा गई। माँ पे झूठ बोला थे। माँ, चाल ढूंढ के ले आऊंगा उसने। चल बेटा, मैं भी चलूंगा। चल बेटा, मैं तोड़ूंगा उस बेशरम का मुंह, जिस थाली में खाया, उसे में छे कर दिया। भाणजा, तन्ने दोस्त इसे बना रखे सैं, मेरा तो खून खौल उठ्या। उसका जाके ना अच्छे पाड़ूं मैं। अरे रहने दे, तेरा क्या के ले गया वो, तू कुछ भी नहीं कर सकता। मैं परा ने करूँ था, ना मैं नुजार दूँ था के। वो बाबू चाल रहा किसमें? बाइक भी तो वो ले रहा है मेरी। ना, सारा नाश कर राख्या है, सारे काम उल्टे कर राखे हैं। चल, मेरी बाइक काढ ल्या। आवा जा। बड़ा लिया। चल, चल। चल, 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 चल। अरे, मन्ने तो नहीं चालो। मौसू ने अच्छा पछाड़ू रे। चिंता ना कर, फिर मैं आऊं सूं, मैं छोड़ूं कोन्या। भाई। ये करण लाग रहे हो? अरे, तू मन्ने अपना दोस्त नहीं, अपना भाई समझा था, अर तू मेरा ही घर उजाड़न चाल लिया था। अरे, आपां कत्ते आपां एक दूसरे के साथ था, तू थोड़ा सा तो सोच लेता। तेरा जिसा दोस्त हो जा ना, तो लोगां का दोस्ती पर ते विश्वास उठ जाएगा। मेरी माँ ने समझाया मैं बहुत, पर मन्ने विश्वास ना करया इस पे। अर मन्ने विश्वास करया अपनी पत्नी पे, अर उसती भी ज्यादा तेरी दोस्ती पे विश्वास करया। तन्ने सब चकनाचूर कर दिया रे। जी, सुनो तो। तू तो चुप रह बस। मधु। अरे बेटा, इसने संभाल दे। मधु। बेटा, डॉक्टर के लेके चल, डॉक्टर के। चल, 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 मोटरसाइकिल पर। भाई जनक, एक ही दिन में दो बार कमजोरी के कारण बेहोश सा होणा अच्छा ना है। के मतलब डॉक्टर? मैं किमें समझा नहीं। अभी थोड़ी देर पहले इनको कोई और लेके आया था। डॉक्टर साहब, देखो ना, अचानक चक्कर से आ गए थे। कोई बात नहीं जी, आप अंदर चलो, मैं देखता हूँ। ठीक है डॉक्टर। जनक धोरै फोन तो कर ल्यूं। इसका फोन नै स्विच ऑफ आ रहा है, कितनी देर होगी? बात ऐसी है कि ये प्रेग्नेंट है और कमजोरी के कारण इनको चक्कर आ गया और इनमें खून की भी कमी है। और इस बात का ध्यान रखना कि ये किसी बात की टेंशन ना लें। वो तो शुक्र है उनका, वो सही टाइम पे लेके आ गए, वरना बच्चे की धड़कन भी रुक सकती थी। हाँ जी, मैं आपने या तो खुशखबरी बताण की कहूँ थी जब, पर आप जल्दबाजी में लिकड़ आए और आपने एक पहलू सुनकर, देख कर अपने योगी जिसे दोस्त पर शक कर लिया। भाभी, क्या हो गया? किमे ना स्याणा, बस चक्कर से आवें हैं। रुको, मैं जनक धोरै फोन करूँ। स्विच ऑफ बोले भाभी। न्यू कर, डॉक्टर के चाल, डॉक्टर के ले चालूं। चल। माँ, यो सब तेरी वजह तै हुआ है। जब तू आज मेरे दिमाग में यो सब जहर ना भरती, तो मेरा दोस्त मेरे कने खड़ा होता? अरे, मैं या खुशी उसके साथ क्यूकर बांटूं, जो सिर्फ उसके कारण मिली है? हाँ बेटा, मेरी गलती है, सब कुछ मेरी वजह तै होया है। जब अपने दिमाग में या उल्टी सोच ना ल्यांदी, तो यो सब ना होंदा। माफ कर दिए बेटा मन्ने। हाँ जी, इसतै पहला देर हो जा, जाके अपने दोस्त तै माफी मांग ल्यो और उसने वापस ले आओ। ठीक सै स्याणी, जाऊँ मैं। भाई, भाई रे, मन्ने माफ कर दे। मन्ने अपनी दोस्ती पे विश्वास ना करया। अरे यो सब कुछ गलतफहमी में होया रे। तू तो मेरा दोस्त है रे, कर दे ना माफ भाई। जनक भाई, दोस्ती विश्वास की है, जब विश्वास ना रहा तो किसी दोस्ती? भाई, विश्वास टूट्या नहीं, इब तो पक्का हो गया। चाल, मन्ने माफ कर दे, तन्ने मेरी कसम रे, माफ कर दे भाई। नहीं हो रे, इस डिग में कूद के मैं अपनी जान दे दूंगा। ना जनक, न्यू ना कहवे, जै तू जान दे देगा तो मैं किसने यार कहूंगा रे? भाई रे। ले योगी, तेरी स्पेशल चाय मेरे हाथ की। भाभी, चाह चाह तै के काम चालै है? चाह गैल कुछ मीठा भी तो होणा चाहिए।